तालके में अड़खा इरफान मंगी जी रिपोर्ट मुताबिक राधन बरसा गोट सोबदार खान सरगानी में आल सरगानी वेलफेयर एसोसिएशन पाकिस्तान असवा रजिस्टर जो सालाना कन्वेंशन प्रोग्राम वडे जोश जज्बे सां थी गुजरियो, जंहिंमें मुल्क समेत मुख्तलिफ शहरनि ॻोठ मां वॾे तादाद में बिरादरीअ जे माण्हुनि भरपूर शिरकत कई, जंहिंमें ख़ुसूसी शिरकत पंजाब जे शहर रोजहान खां वॾेरो हसन अली सरगानी, उस्ताद खैर मोहम्मद सरगानी, चीफ अमजद अली सरगानी, उस्ताद मोहम्मद हनीफ सरगानी, एडवोकेट शफीक अहमद सरगानी, मोहब्बत अली सरगानी, डॉक्टर मीर नवाज सरगानी, हाजी रियाज गुल सरगानी, डॉक्टर रहमत अली सरगानी, मीर दोस्त सरगानी ऐं सखी बख्श सरगानी शिरकत कई, जंहिंखे सिंध जी रस्म अजरक ऐं टोपी जा तोहफ़ा पिण पेश कया विया। जंहिंखां पोइ असवा मरकज़ी सूबाई समेत मुकमल बॉडीअ जी चूंड बि कई वई, जंहिंमें सभिनी जी मुतफ़िक़ा राय सां मरकज़ी सदर डॉक्टर मुश्ताक अज़ीज़ सरगानी, सीनियर नायब सदर निसार अहमद सरगानी, नायब सदर रोशन अली सरगानी, नायब सदर वाहिद बख्श सरगानी, जनरल सेक्रेटरी नादर अली सरगानी, ज्वाइंट सेक्रेटरी जमीर अली सरगानी, ऑफिस सेक्रेटरी अहमद अली सरगानी, प्रेस सेक्रेटरी मतलूब अली सरगानी, खजानची मोहम्मद मूसा सरगानी, सूबाई सदर रियाद अमन सरगानी, जनरल सेक्रेटरी सूफी करम हुसैन सरगानी, लाड़काणो सदर बरकत अली सरगानी, दादू सदर सुधीर अली सरगानी, कराची सदर डॉक्टर मोहम्मद हुसैन सरगानी, हैदराबाद डॉक्टर तौफीक सरगानी ऐं ॿियनि खे चूंडियो वियो आहे। जॾहिं त चेयरमैन असवा हाजी मोहम्मद मुनीर सरगानी, वाइस चेयरमैन अशफाक अहमद सरगानी, इंजीनियर अख्तर आदम सरगानी ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त आल सरगानी वेलफेयर एसोसिएशन पाकिस्तान असवा गुज़िरियल 9 सालनि खां कमु करे पई थी, जंहिंजो मंशूर तालीम, सिहत, अमुन ऐं ग़रीब मुस्तहिक माण्हुनि जी मदद करणु आहे, जेको असां करे रहिया आहियूं। हिकु दफ़ो वरी अल्लाह पाक असांखे ख़िदमत करण जो मौक़ो अता कयो आहे। असां अल्लाह पाक जी मदद ऐं भाउरनि जो साथ सां वधीक पंहिंजो कमु जारी रखंदासीं। हुननि वधीक ख़िताब कंदे चयो त असां वालिदैन समेत सभिनी खे अर्ज़ु कंदासीं त पंहिंजे बहितर मुस्तक़बिल जे लाइ पंहिंजे औलाद खे वधीक खां वधीक तालीम ॾियारियूं ऐं उन में असवा अव्हां जे भरपूर सपोर्ट कंदी। तालीम सां ई असां कामयाबी हासिल कंदासीं।